लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कौन एई टाइप रा आपण साउंड लगेया को चाहउछन्ती आपण वीडियो रे हेले एमिति साउंड कोठु पाइबे भाई साउंड पाइबाटा पूरा सहज बेसे किसी आपण को टाइम भी लागियोनी कहीं ना ए वीडियोटा देखुछन्ती आपण ओके तो ए वीडियो रे मु आपण को सिखै देबे केमिति ट्रेंडिंग एई टाइप रो साउंड जोटा गोटे स्मॉल स्मॉल साउंड क्लिप जगह थाउची जोटा ट्रेंडिंग चलुची लेटेस्ट आपण को मिले जिवो जते बेले जहा ट्रेंडिंग आसीबो सब जाप आपण को फास्ट मिले जिवो जहां आपण ट्रेंडिंग टाइम रे एई सब माने क्लिप जगह टिके साउंड इफेक्ट जगह लगेई की बढ़िया माने कंटेंट बनै पारिबे तो केमिति पाइबे चलंतु मु कहि दोची जोटा रहिछि सीक्रेट किंतु जानिया पूर्व वीडियो गोटे लाइक करंतु एवं चैनल को आस्ते वर्तमान चैनल को सब्सक्राइब करी बेल आइकन को प्रेस करी ऑल रे क्लिक कर रखिबे को जमारो भी भूलंतु नहीं फास्ट आपण गूगल किंबा गूगल क्रोम ब्राउजर को ओपन कर दियंतु देन आपण सर्च बार रे टैप करके एठी आपण टाइप करंतु myinstance.com एति की मात्र टाइप करके सर्च करिवा कथा एठी मु सर्च कर दोउची सर्च कर सरीवा परे आसी गला वेबसाइट जोटा के ओपन हेई भी सारिची एठी हमें कोन करिवा एठी हमें स्क्रॉल डाउन करिवा एठी जहां भी किछि वर्तमान इंडिया रे ट्रेंडिंग चलीची सब किछि आपण को मिली जिवो साउंड किछि कथा नै प्ले करिवे सुनिबे जोटा इच्छा सेटा आपण डाउनलोड करिवे त आपने गोटे क्लिक रे केमिति एठी तो आपण साउंड देखिया को पाउथवे मु गोटे प्ले करके देखै दोची आपन को जोटा प्ले करिया अछि सिंपली तार पे गोटे क्लिक करिवा कथा जस्ट टैप करिवे हे जिवो प्ले देखो मु एबे सुनि दोची तापर आगोटे सो देखिले मु तो प्ले करिली आपण एठी चाहिले सर्च भी करि परिबे सर्च बार रहि छि ऊपर देखिया पाउथवे तार पे क्लिक करके जदी किछि ना जानि छंती साउंड इफेक्ट रो बा साउंड रो निहाता परे टाइप करिवे सर्च करिवे जदी अवेलेबल अछि त निहाता परे आसी जिवो ओके आ गोटे कथा एठी त आपण स्क्रॉल करले गुडे सारा पाइ जिवो मु देखै दोती देखंतु गुडे सारा एठी रहि छि अवेलेबल आपण जोटा चाहि सेटा डाउनलोड करि परिबे केवल एति कि नाही जहा जहा ट्रेंडिंग आसु जे एठी आपण को देखिया को मिलि जिवो तो एठी लेफ्ट साइड ऊपर जो 3 लाइन देखुछन्ती मेन्यू बार तार पे गोटे क्लिक करिवे क्लिक करिवा परे एठी अलग अलग सेक्शन रहि छि जेमति कि देखिया बते होम रहि छि आमे एबे होम रे अछि तापर जस्ट एडेड माने रिसेंटली कोन कोन ऐड हेछि सेटा एठी मिलि जिवो तापर कैटेगरीज रहि छि हला एटा हला सबठो इंपोर्टेंट भाई कैटेगरीज हमको बहुत हेल्प करिवो हमको कैटेगरी वाइज दरकार थाउछि ना कैटेगरीज रे क्लिक करिबा क्लिक करिकि एठी देखिया मिलुथबो एनिमे एंड मांगा गेम्स मेम्स मूवीज तापर रहला म्यूजिक मु आपन को स्क्रॉल करके देखै दोछि तापर आपन पॉलिटिक्स प्रैंक्स रिएक्शन साउंड इफेक्ट्स स्पोर्ट्स टेलीविजन टिकटॉक ट्रेंड्स वायरल व्हाट्सएप ऑडियोस एबडी भाबरे किछ अलग अलग सेक्शन होय अछि तो आपन को जेउटा दरकार सिंपली तार पे क्लिक करिवे क्लिक करले एठी आसी जिवो सपोज मते मीम्स रो दरकार तो मु मीम्स रे क्लिक कर देले क्लिक करिया पर एठी मीम रो साउंड जाको आसी जिवो सपोज मते एटा डाउनलोड करिया अछि तो मु सिंपली तार पे गटे क्लिक करिवे किंतु कोठी क्लिक करिवे तळे तळे जो लेखा जायनी नाटा हला जो टेक्स्ट अछि सेही टेक्स्ट रे क्लिक करिवे मु आपन को जूम करके देखौछि एई जो टेक्स्ट रहला एठी हमको क्लिक करिवार अछि एठी मु क्लिक कर दोछि बर्तन क्लिक करिवा परे एठी आसी जिवो नेक्स्ट एटा पर किछि पेस्टी हला तो एठी आपन कोन करिवे स्क्रॉल डाउन करिवे एठी रहिछि गोटे सारा ऑप्शंस किंतु आमे कोन सिलेक्ट करिवा डाउनलोड MP3 रे क्लिक करिवा एठी मु डाउनलोड MP3 रे क्लिक कर दोछि ओके तो मु क्लिक कर दोछि आपन भी क्लिक करिवे आपन को जोटा दरकार सेठी आपन क्लिक करिके आसकी एठी डाउनलोड कर देबे बुझि पाले ना डाउनलोड तो हे गेला एबे ओपन कर दबा हला एटा आपनकर फाइल मैनेजर रे थिबो नला आपनकर जो म्यूजिक प्लेयर रहला सेठी को जाकी भी आपन प्ले करि परिबे हला तो एडिटिंग टाइम रे आपन जेउठी यूज करिवार अछि यूज करंतो भाई पूरा इंटरेस्टिंग एंगेजिंग कंटेंट बनै परिबे मु सुनि दोछि आउ थरे आई होप आप बुझी पारिथिबे केमिति आपण जे कोनोसी भी ट्रेंडिंग साउंड क्लिप को पाइबे जते बेले जहा आसु ट्रेंडिंग किछि टेंशन हबार नै जस्ट ए वेबसाइट को आसीबे मु जेमिति आपण को कहली सिखेली सेही टाइप रो आपण आसी एठी डाउनलोड करि परिबे पूरा सहज वन क्लिक रे तो डाउनलोड होउची हला तो एबे आपण यूज करंतु भरपूर मजेदार वाला कंटेंट बनातो तो वीडियो जदी हेल्पफुल छै लाइक करिवे शेयर करिवे हां आपनकर मतामत टिके निहाती भाबे कमेंट सेक्शन रे जणाय देबे ओके पुणी देखाबा गोटे नया इंटरेस्टिंग वीडियो रे सेते पर्यंत मते निहाती भाबे सोशल मीडिया रे फॉलो करिके रखि नियंतु आ चैनल को सब्सक्राइब करिया को भूलिबेनी सब लिंक डिस्क्रिप्शन रे अछि आपण चेक आउट कर नेबे बाय बाय टेक केयर।